ला, चाल। ये बात है, या जमाने वाला गलत चाल सै। ये गेर गार कोनी घल्या करेंगे इसमें। इस तै बड़ा गेर कोनी इसमें। ए, क्यों? गेरेगा के मन्ने? टाप तै टाप ला रख्या है। हाँ, टाप तै टाप। हाँ, जमा भाजणा गेर ला रख्या इसका तो मन्ने। एक बात तो है, इब उरे तै ठा के बाल्टी भीतर गिरवाया, फिर भीतर तै फिर बाहर। फिर इसका के बनेगा इतनी का? जूस का गिलास तन्ने प्याया कोनी मेरे ती। ओ थारा भला हो जाए। जब चाल मेरे पे। हाँ माँ, या कौन सी रेलगाड़ी है? बेटी, या 11:15 वाली गाड़ी सै, ना तो इसका कोई चालान कटदा, ना इसका टोल टैक्स लगदा, कुछ नहीं लगदा, ना तेल ना पानी, एक टैया टैया लगदा। हाय माँ, क्यों पीसे खराब करण लाग रहे हो? ये 2 रुपये काम आ जाएंगे। बेटी, जो खा ले वो अपना, रह गया वो दूसरियां का। पेंशन मिली थी पूरी 3000 की, ल्याया हूँ तेरी सासू खातर। 3000? हाँ। बाबू, इसमें ऐसा के था, हैं? सौ काम आवैं घर में रुपये। की ल्याया हूँ। चल, चला इसने अपनी भीतर चालूं। हाँ, चल। माँ, बाहर आगे आ रही है तू, चाल के भी जा इसके भीतर। देखिए। करड़ा काम है क्या? जमा ए शर्म भाज रही है बुड्ढा बुड्ढी की तो। मोटरसाइकिल लेवांगे आपां तो। के करेगा मोटरसाइकिल का? बस में काम चलण लाग रहा है नी। क्या खातर है? मन्ने जरूरी क्या बचत राखणी है? मैं भी अपणे रुपया ने फूकूंगा और किस्तां पे ल्याऊंगा साला ने, भी नाला दिन भरी जाऊंगा। एक बात बता मन्ने, 15,000 रुपये तन्ने मिले, 2-3 हजार का महीना में तेल फूक दिए, 2-3 हजार किस्त आला ने दे दिए, फिर के बचेगा? आपे बच जाएंगे, जरूरी कोन्या बचत राखणी। मैंने क्यों, इनका तो दिमाग फिर रहा है, तू तो सोच समझ के चाल ले। जो तो असला ठा लिया तै, सारा दिन खराब करवा दिया। उड़ै जाऊं ना, 500 रुपये मिले ना मन्ने तो, अर आड़ै 500 रुपये में दिहाड़िया छोड़ दूं, पूरा दिन लग्या रह। हाँ, दिहाड़िया अच्छे काम करे, नीत करके काम करेगा नी, जदे बचत होगी। सारे बेरा नी खर्चे कानी चालै, आमदनी कानी कोई कोनी चालता। तसला ठा ले। अरे ये पाथ के धर दे। हैं? के करे या? कुत्त्यां ने रोटी गेरण जाऊं बाहर। फिर इतनी इतनी न्यू अनाज खराब नहीं करया करे, इनका घी लगा के दोबारा खा लेंगे। बासी रोटी है चंपा, ये पेट में दर्द हो जाएगा, ये भी जे इनका घी ला के ना खावांगे तो। किते दर्द कोनी होंदा, रोज का ए काम सै। वे परांठे बनाऊं नी मैं, वे बासी रोटियां के बनाया करूं, तन्ने के सोच्या, ताजी पाथूं मैं? अरे, मैं न्यू कहूँ, धर्म होगा, बेजुबान है वे, मुंह में बोल कोन्या, वे भी भूखे मरदे होंगे, गेर आऊं, आपां ताजा पो लेंगे। दो रोटी बतेरी हो टेम की गेड़ेड़ी, अर वे मैं गेर आई, जे तम इतने इतने रोट उनने गेड़ोगे, तो घर किस तरह चलेगा? ओहो, देखिए ना इसी घर बसाण आली। एक बात बता, रोटी तू ही पोया करे ना, फिर देख के ना पोया कर, क्यों पोवा फालतू? बेबे, रोटी कदे भी गिण के नहीं पोणी चाहिए, फालतू पोणी चाहिए। के बेरा कौन माणस आ जे और उसने खुआणी पड़ जे। वो तो इतनी अच्छी सोच ले रही है तू, हैं? इब ये दो चार बासी रोटी मैं कुत्ते आगे गेरण जाऊं, उसमें तू मन्ने नू सिखाण लग गई, अक नू घर नहीं बसाया करता। कोई दिक्कत आली बात कोनी है, धर्म पुण्य भी करना चाहिए। धर्म पुण्य नी, करण आली जियां करना चाहिए। न्यू कोनी रोज की रोज ल्यार रोट धका दिए, इससे कौन सा पुण्य मिलेगा? हैं, अनाज ही खराब होगा। तो एक काम करिए, इनका जो घी लावा ना, वो तू खा लिए, तेरे लोग तो खवा लिए, म्हारे पर ये चाबी नहीं जा, और ना दिए माँ बाबू ने, ठीक सै? कोई ना, थारे खातर ताजी पो दूंगी, हम भर लेंगे पेट इसते, पर बाहर कोनी गेड़न दूं। तू ना आई थी बेबे, जब के यो ढूंढ बस रहा था, हैं? तन्ने ही बसा दिया अगर नहीं हो। तो जद तक मैं आई हूँ, जद तक तो ध्यान राखदी होगी, हैं, कि मैं दो आने बचावांगे तो ढूंढ भी घाल लांगे। हाँ, तो कोई ना, मन्ने बतांदी रहा कर, जुकर जुकर तू मन्ने कहोगी ना, मैं उस हिसाब तै चलती रहूंगी। बस हाँ, ढूंढना है, बहुत बढ़िया बात है। भीतर धर दूं ना? मैं आपे धर दूंगी। हाँ, धर ले। और काम कर ले तू। ठीक सै। बता भी दे के करना है, कदे मैं वो काम भी ऐसा कर आऊं, घर बसण के खिलाफ हो जाओ काम। इतनी भी भोली कोनी तू, जो मन्ने पूछ के काम करेगी। बस इतना एक है भाई, रोटी ना गेड़्या कर फालतू में। आहो। मर गया रे माँ। बाबू। मर गया रे। हैं? हाँ। के गया बाबू? अरे, मेरे तो आज फिर पथरी का दर्द उठ रहा है जमा करड़ा। और मैं तो कैप्सूल भी लूँ रोज तड़के। बाबू, ऊपर न पाछा करेंगे दर्द ठीक हो है, या तो दर्द होगा तो होएगा। अरे, न्यू कुकर होगा? वो डॉक्टर तो न्यू कहा था, तो यो एक कैप्सूल रोज ले ही जाया करे। अरे, मैं तो लेऊँ हूँ रोज। ये क्या बाबू? लेकिन ना पूछा, करड़ी दिक्कत हो रही है। एक बात बताऊं ना, मेरा डटण दे के यो रुक जाएगा, 2-3 घंटे दिक्कत कराए करेगा यो। डॉक्टर ने बुला दे। डॉक्टर क्या करेगा बाबू, सुआ लेके चला जाएगा। क्या हो गया रे? किमे कोनी, वहाँ पथरी का दर्द हो रहा है। भाई, इस पथरी का दर्द नै खा लिया हम तो साची। ये क्यों उठक बैठक करण लाग रहा सै, जिद 20 बार कह ली, खाणे का कंट्रोल कर ले। रामा। सब्जी खाए बिना तो यो कोन रह। कोनी खाई, कोनी खाई, थोड़ी ली थी इतनी के। बाबू रहण दे ना, नरी भिंडी भिंडी धर रहा था तू। देख ले। मैं बताऊं बाबू, जहर तो इतना भी वो काम करेगा और घणा भी वो काम करेगा। अरे खेत में पेडे बो रखे नै, सारे ही खा रहा है। ठीक सै। अरे इब सलाह ना दो, किमे डॉक्टर नै बुला लो। खर की झोटी जो बयान जू हो रहा बता। अरे बस ये भी मजाक तै कोन टूट रहा। इसका दर्द हो रहा सै, देखिए क्यूकर बटला हो रहा है। मैंने को तो बाबू आगे ना पड़ जी ना, नास लागेगी तेरी। मोटरसाइकिल लेना है, किस्तां खातर वो देणे पड़ेंगे, एक आधा जो जिम्मेवार होया करे, बाकी तेरा रिकॉर्ड चेक करवाना पड़ेगा। चल मेरे गैल। ठीक सै भाई, ले आओ, जाओ। जाओ, जाओ नहीं, गैल चलना पड़ेगा। मेरी तो आसंग कोनी भी बे। देख तो मेरा यो दर्द में कितना तो पसीना आ गया। यो फराटा का भी आग लाग रही है ना, यो फराटा भी जल गया। दोनों जने ले आओगे? और के? अरे जाना तो एक ही जगह है, दो मोटरसाइकिल है, के करोगे? बे माई तो तड़का पंगा हो जा। अरे साली तो एक ही आओगी, जब मोटरसाइकिल बैठ के वा कदे बाजार में जाण लगी नी, तो मेरा तो नाश हो जाएगा। हाँ, और यो पंगा हो गया, उस दिन मैं कड़ जाऊंगा फिर। भाई, मैं न्यू कहूं सूं, एक ए साधन घर का काट देगा। ये दो दो की बात करण लाग रहे सै। क्या तो काट देगा माँ, कमाण लाग रहे रे। रे रांडे, दो साधन होंगे तो एक तो घर पाओगा, जै एक ही तैयार होंदा तो गद्दे ही काम आ जर साधन है। बाबू, साधन की चिंता ना करे, 5 मिनट में मंगवा दूंगा। चलना ही कौन से डॉक्टर का है? उन्नै सतीश नै बुला ला डॉक्टर नै, अर आड़े सुआ लुआ दे मरे। बाबू, वो के रगड़ा पासू में कोई जाएगा? पासू में कोनी, कुल्ला में लावेगा, जा। मैं अपने कागज तैयार करूंगा एक बारी, और 2-3 घंटे में ठीक हो जाए, चलांगे दोनों, ले आवांगे आज। ठीक सै, जा। ओ, के बात है? ये छाती छुती मसलू के? अरे छाती ना मसला है, छाती मसले के थे वा है। देख ले क्यूकर गया सै कान बोच के, तेरा बाप जमा नहीं दिख्या, क्यूकर कराण लाग रहा है यो डांगर की ज्यूं। माँ, मैं बताऊं, यो मेरा बाबू है ना, बदपरहेजी है। तू हमने कवा है, अक यो दिखदा कोनी। तू देख्या करियो के के खावा है, उस टाइम हाथ में तै खोस लिया करे। भाई, लोग फेर न्यू कहेंगे, हाथ में तै रोटी खोस ली बूढ़ा आदमी का तै, किसे न्यू कोन दिखा है, अक यो बाई की चीज खावे सै। मैं बताऊं माँ, हाथ में तै रोटी अर किमे खाए और चीज खोसण तै किमे बचदा हो ना आदमी, तो खोस लेनी चाहिए। अरे तू बुला ले सतीश नै, देखिए क्यूकर पंजिया मारण लाग रहे, जणा तो रिक्शा का में बैठा सै बारी। तो वो जा रहा यार बुलाना है, तो जा मैं करूँ जो फोन है, तावड़ा आ जाएगा। अरे एक्सरसाइज करे भी आराम कोनी होंदा। बता दिए तेरे तई, जै आज पाछे मन्नै भिंडी की सब्जी सपना में भी देख ली ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और भिंडी भिंडी नहीं, आलू की, बाई की चीज किमे भी होती। अरे भगवान, कदे भी कोनी खाऊं, एक बार दर्द तै पंडा छुटवा दे बस, जम्मा भी नहीं खाऊंगा। फिर इब के करूं? जा फ्रिज पै वा दवाई धरी है पीणी की शीशी, वा ठा ल्या। ले आऊं सूं भाज के। जा। अरे पानी लिया ये गल्ला। अच्छा। ए, मर के। इसमें पड़े सारे डॉक्यूमेंट। आज तो बाइक लेके आनी ही आनी। के करण लाग रहे है? अरे, तू कागज ना रुला दिए। तो फिर सारे क्यां तै काढ रहे तू? अरे, आधार कार्ड और पैन कार्ड की बात देखूं हूँ। के बात? पैन कार्ड पाएगा, इसकी कॉपी करवा लूंगा फिर। फिर न्यू तो बता दे, किस काम खातर ले जाणा रहे है? मोटरसाइकिल लेऊंगा। कोनी मानता के तू? क्यों जिद्दी कर रहे है? कोनी लेना मोटरसाइकिल। अरे क्यां तै कोन लेना, दिक्कत के सै? दिक्कत या सै, कड़ तै देवेगा रुपये, सै खाता में? अरे खाता में रुपये रख के करना के है? 15,000 भी बिना दिन कट तो नहीं गेर दे अगला 20 तारीख ने, और किस्त कटेगी 2 तारीख ने जाके ने। एक बात बता मन्नै, चल मान ली तेरी बात, तड़कै नौकरी छूट जे और कारोबार मिले ना, फिर किस्त कड़ तै पाड़ेगा तू? किस्त क्यां तै कोन पाटेंगी? किस्त धड़ाधड़ा पाटेंगी, कमा के भरांगे गद्दा गद्दे। जरूरी थोड़ी है कि यो काम म्हारे धोरै। मैं न्यू कहूँ, छोड़ दे इन बातां नै, अपना आज लग काम चलता है नी, इस तरियां आगे चल ले जाएगा। अर ये नी दो पहिया का साधन लेके बैठा करे, थोड़ा सा आंगा मांगा ध्यान होया अर एक्सीडेंट होया। अरे काला मुंह वाली, आज तो जाण दे साधन नै, पहला एक्सीडेंट करवा दे तू। यो देश कोन मरदा रोड पर हांडण लाग रहा। घणी ए चोट लग है, उन तै डरदी ए मैं तन्नै कहण लाग रही हूँ। तो वो नहीं चाहिए अपने, कड़ै टांग बांह टूट गई नी, सारी उम्र का देण हो जाएगा। तो मन्नै ना कहवे। क्यां खातर? ना, मैं तो लेके आऊंगा। मानना कोनी तू? ना मानना के है, आड़े नुआ मर जावांगे करांदे करांदे। फिर उसका फायदा क्या है? न्यू तो बता दे मन्नै, तन्नै ल्याणा है तो एक भैंस और लिया, हैं? उसका दूध बेच लेंगे, घरां खड़ी सुथरी लागेगी, दो आने बधेगी, अर इस डोडा का के है, घटेगा ये तो। रात बेरात नै के बेरा के गड़बड़ हो जा, अब बोली खोद है। देख, इब तेरी सोच किसी का है, क्यों हो जे किमे, अर हो जाएगा तो गाम में डॉक्टर घणे सै, बुला लेंगे। तो तेरा काम कर ले जा, बांझी ना मारे। बांझी की बात या है, देख, कोनी ल्यांदे आपां, बेकाम के रपिये नी वेस्ट नी करया करदे, अर दो आने जोड़ांगे नी, आगे औलाद के काम आवैंगे, रहण दे। अरे औलाद के काम, वो बेरा नी कड़ै रह गया। इस आदमी का समझ में क्यां तै कोनी आंदी, थारे भला खातर सोचूं मैं। जै वो मोटरसाइकिल लेण की कहवै है ना, तो तू गाड़ी ले। जितने में वो नई मोटरसाइकिल ल्यावैगा ना, इतने में सेकंड हैंड गाड़ी ले आवांगे आपां। यार, आपां नै मोटरसाइकिल ठीक सै, इब एक बात बता, नई गाड़ी का ब्योंत सै कोनी, अर पुराणी कड़ै तै ल्यावांगे? पुराणी मिलदी तो कोनी किस्तां पै। न्यू घर नै पड़ा रहोगा ना, तो किमे भी कोनी होवै। बाहर लिकड़गा ना, पूछताछ करेगा ना, तो सारे काम होवै हैं। मेरे भाई तै बात करी थी, मेरा भाई न्यू कहवै था, अक पुराणी गाड़ी पे भी बेबे फाइनेंस होवै है, किस्त बणा देंगे, मोटरसाइकिल के बराबर किस्त पड़ेगी। हैं? इब न्यू बता, इतनी घाम पड़ै है बाहर, मोटरसाइकिल में बैठ के जावांगे ना, लुआं मुआं जळ लेगी मेरी तो या ऊपरली त्वचा। अर गाड़ी में एसी में बैठ के ना चालै, न्यारा ही टोरा बणै। फिर एक काम कर ले, तेरले भाई नै न्यू कह दे, दुआ ए देगा। दिवा तो देगा मेरा भाई, नोट तन्नै देणे पड़ेंगे। अरे तो वो तो पे वो कहवै है ना, वो किस्त करवा देगा, ईएमआई करवा देगा। हाँ, करवा देगा वो। फिर वो के नाटै है, यो बथेरी गाड़ी आगी, ये लिकड़ी नी रहवै है, खरीदो और बेचो, बाहर लिकड़ी रहै गाड़ी, उड़ै जाकर ना पता कर लो, और एक शहर में खड़ी रहे इस तरह की पुराणी गाड़ी। फिर एक बात बताऊं, आपां वैगनआर लेवांगे, अर वो भी सीएनजी में। गाड़ी ले लिए कौन सी है, पर मेरा भाई न्यू कहवै था, कागज कुगज लेके आणे पड़ेंगे, वो एक सिबिल शबिल चेक होया करै, उनका वो करणा पड़ेगा मेरे जीजा का, वो के हो, तन्नै बेरा होगा। फिर तो न्यू करिए, तेरले भाई नै न्यू कह दिए, आपके डॉक्यूमेंट और लिया होगा, मेरे लिए अब के बेरा ना बणे। क्यां तै कोनी मिलै है? और मेरा भाई क्यों ले लेगा कागज? अरे यार, मन्नै वो फोन नी लिया था, उसकी दो तीन किस्त ड्यू होगी। अरे इब के बेरा सिबिल डाउन जा रहा हो। तो मेरे भाई नै इस पचेड़ा में ना फंसाऊं मैं। काल नै फिर तू वो गाड़ी आली किस्तां नै ड्यू करे जाइए, हैं? एक न्यारा और आलम लाग जाएगा, छोरी नै और नाश करवा दिया। तो यार एक बात बता, मैं बाबू धोरै गया था माँ नै लेके, अक माँ सहारा लगा देगी अर बाबू के नाम कढ़वा ल्यावांगे। वो धिंगनाथ बैठा था उड़ै, वो पहले गाफी भर रहा था बाबू की, अर फिर ऊपर तै बाबू कै पथरी का दर्द है। अब तो कोई बात कोनी, कागज मेरे ले दे दूंगी मैं, मेरे ले नाम करवा लिए गाड़ी नै। अरे वाह यार, या बात तो मन्नै सोची ए कोनी। हाँ, तो दिमाग तो कोनी ना, सोचण खातर दिमाग की जरूरत पड़या करै लोग। कागज काट दे तो। हाँ, तो कागज की गेला मेरी भी जरूरत पड़ेगी, मैं भी चलूंगी। बे माँ, तू तो ना बैठणा ए कोनी आंदा, बहुत आगै नै धक्के मारै है। अरे तू मन्नै तार दे भाई रे, लिकड़ गया जी। अरे देखिए, देखिए, पड़ेगी रांडे। पड़ेगी के? किमे तो कड़ में दर्द पहले ए था। आज मैं से लड्डा ना कर दिया। गाड़ी कोनी ल्यांदा भाई। क्रूजर ल्याणी पड़ेगी माँ थारे खातर तो, लेटे लेटे जाओ और लेटे लेटे आओ। क्रूजर की बात कोन छोरा, कड़ के दो टुकड़े हो गए बस। ले ले बस छोरा, डॉक्टर एक नंबर। हैं? चैन हो गया मेरे तो। देख ले माँ। सागी जगह पे ले जा बेटा। बाबू म्हारे धोरै आया करता उड़ै, न्यू ला एक नंबर की दवाई देगा मेरा चाचा। क्यों भाई, तो मन्नै के इसे खोटे कर राखे थे? अरे मैं जाके दांव तुड़वा ल्याया था। तुड़वा के ल्यावे माँ। मेरी। ठंड हो जाएगी दो दिन। परा नै हो जा। कोनी अच्छा लगता मन्नै। परा नै हो जा। मैं उदन दर्द मैं भी नवा कर रहा हूँ था। के कह थी? हांडै है पेट आला। चाल, हाथ लाऊंगा। छोड़ दे। ओ, थोड़ा गाड़ी मरेगी, दांव टूटे नून तार से चपेगी। मरण दे, कटण दे, राण दे। राण दे। चल बाबू भीतरे, मोटरसाइकिल नै स्टैंड स्टूंड लगा लेण दो। सारी तो कैप्टी तोड़ी गड़ी इसकी, और कमी भी काढ दी। रहण दे बेटी, बतेरी होगी मालिश। अर वो वैद्य जी न्यू कह था, दो तीन दिन मालिश कर दियो और बोझ भार का काम नहीं करे, हो जाएगी ठीक है। बाबू, बोझ भार का तो मैं कर लूंगी, मन्नै लाग्या ओले सोले झटके मारे उसने, दर्द का। ए माँ, ओहो। तेल खिंडा दिया तन्नै तो। तेल खिंड गया बेटी, कोई ना। कोई ना, हो जाएगी ठीक। बोलो ना, किसे का फोन भी आ रहा है। हाँ जी। मन्नै तो जी अनिल तै कह दी थी, मेरे पै कोनी आया जावै। मेरी माँ की, मेरे बाबू की तबीयत खराब थी, उन्नै दिखाण खातर जा रहा था। हैं? क्यों हो गया रे? नौकरी गई बाबू। क्या तै, क्या हो गया? वो था के सुसरा, उल्टा बोल रहे हो। नू कह है, तेरा माँ बाबू तो रोजे बीमार रहेंगे, ये परमानेंट घर ना रहिए, अर इन्हें जी करै नू से हॉस्पिटल में लेके जाइए, कोई दिक्कत कोन्या। फिर यो कौन सा मतलब होया? अरे बीमारी में जाणा भी पड़ जाए, उनके के माँ बाप कोनी? तो अगले समझदार कोनी, पड़े रहने दे सुसरा, मैं भी छेक रहा था इससे। कोई बात कोनी बेटा, या थोड़ी देर और पकड़ लिए नौकरी को। क्या ना बाबू, अपन गुलामी करनी है कोनी, आप खेती करांगे अपनी। पागल हो रहे है के तू? खेती में के बचा है? और क्या तो नौकरी कोनी करनी? और बेटा, खेती करके के करेगा? वो 3 किल्ले बाड़ी के हैं, वो हलवाने तो हैं, ट्रैक्टर वाला पर मैं हलवा दूंगा आस्ते आस्ते। बाबू, तो कितना कमाओगा? पथरी का तो तू मरीज, जे खेत में दिक्कत होगी नी इस पथरी की, ओड़ा मरिया ही पाओगा। कोई नहीं बेटा, मैं आप संभाल लूंगा, गोली दवाइयां ताने ठीक चालूं, मेरा आज मेरा आराम सै। इन बालकां का लगवा दे बट्टा, न्यू कह देंगे कमांदा कमांदा ऊपर ना पैर गेर के खेत में। मैं नाटूं। बांध के जा सै यो। भागवान, कोई झंडा कोनी होंदा यो, अपनी औलाद खातर सारे करे हैं। और जब ते हाथ पां चाल रहा है ना, इतना करना चाहिए आदमी ने। करना इतना चाहिए, बालक खेत में जा रहा तो रोटी दिया है, हर बस गेड़ा मारे है। मैं नाटूं थी तने, ना मोटरसाइकिल लेवे, इस नौकरी का दम पर मोटरसाइकिल लिया नी, इब किस्त क्यूकर भरेगा? बता, घर खर्चा कुकर चलेगा? आपे भर दूंगा मैं। आपे भर दूंगा? और बिजनेस छेड़ा क्या तने? अरे 6000 रुपये किस्त है, किमे बड़ी किस्त है क्या? 6000 रुपये थोड़े है। ए बेटी, कोई बात नहीं, तेरे बाबू की पेंशन सै ना। लड़ो ना बेटी। वो भरवा देंगे। भरवा दिए माँ। सुने सै के? अरे भर दूंगा। मेरा आप टेंशन होगी छोरे की। और तो मैं चाल पड़दी, के जरूरी था तने छुट्टी मारनी? अरे यार, के सरकारी नौकरी थी, तहसीलदार थोड़ी लग रहा था मैं। सरकारी नौकरी हो नी तो कोई हटा को नहीं सकता, प्राइवेट है नी, जरे तो हटा दिया। एक काम कर, तू मेरी बात कराओ छोरे गैल, ले मैं बात करूंगा उसका गैल, हाथ पांव जोड़ूंगा उसका आगे की। घणा नीच सै यो। ठीक। सुसरा ने बोलना कोनी आंदा, के बेरा के कह देगा तेरे ती, और उल्टा सुल्टा बोलेगा ना, साले ने फैक्ट्री में तै काढ ल्यूंगा मैं इसने मैं। इन ऑपरेटर कोन्या पावे, इनका तो आंख्यां में डीड आ जाएंगी, जिद्दे फोन कर लेंगे। ठीक है प्रदीप। हाँ। आजकल बालकां को कोनी उठाएगी, जै तने किमे बोल गया तो सत्यानाश सै। माँ, तू आराम कर ले। बेटा। अमर। अरे सुमित है, आइयो भाई। क्यों खून पी रख्या यार मेरा तने? क्या तो रे, मन्ने के कर दिया? एक महीने का नाम लेकर पी लिए थे, आज टाइम देख ले, 6 महीने हो गए पूरे। अरे भाई, पीसे तो मेरे पास आज भी कोनी। यो गाड़ी वाला फैसला ऐसा ले लिया, इसकी किस्तां ना बैंस रख्या हूँ। अरे, थारा ब्योंत तो है चटनी खाण का, अर ताम न्यू सोचो रोज पनीर खा लिया, इसा काम होया करे के? अरे यार, न्यू कोनी थी बात, बेरा के है, वो छोटना तो मोटरसाइकिल ले आया, फिर मन्ने न्यू सोची, इस तै किमे बड़ा साधन ही लेके आवां, तो मन्ने यार गाड़ी का लालच कर लिया। अर मन्ने न्यू कोनी बेरा था, या गाड़ी मन्ने इतनी महंगी पड़ जाएगी के। थोड़े दिन में ना या बेचनी भी पड़ेगी। ना ना, पागल है के, बेचनी क्यों पड़ेगी? देख उरा, तने एक काम की बात बताऊंगा। या म्हैंस दिखा है? हाँ, दिखा है। और वो काटड़ा दिखा है? हाँ। सै ना? सै। इस काटड़े की पूंजी में तो तेरे रुपये उतर जाएंगे। हाँ। और या म्हैंस सै ना, इसका जो तू रेट लगावे, वो दे दिए। ओ व्यापारी, मेरे कानी भी देख ले, आड़े हूँ मैं, मेरे घर तै आ री है म्हैंस, ना तो तू डंड मांगता और ना मांगता यो। भाभी, डंड कोनी मांगदा, मैं रपिये मांगू हूँ 20,000, तू दे दे। कौन से 20,000? अर कद ले लिए तने वे? ये काना है, तेरा काना में सै ना? हाँ। उस टाइम पे 20,000 रुपये इस पे लेके करवाए थे। 6 महीने पहले? हैं? तो जद के दिए कोनी गए? कोनी होए। अर न्यू बता, म्हैंस में मेरी भी तो हिस्सेदारी होगी किमे। तू डट जा ना, तू के मांगे म्हैंस पे? देख्या है ना, चुच्ची दवाई लेके आई थी। तो म्हैंस तेरी, काटड़ा मेरा, दे दे यार। तो मैं भी कोनी दूंगा, दूध नहीं देवा उसके बिना। और सुन देवर, 20,000 रुपये की बात सै ना, पहुंचा देंगे, खांदे पींदे रहे तो दे देंगे तेरे रुपये, के गाम छोड़ के भाजां हम। भाभी, 6 महीने हो गए और ना ब्याज लेंदा, ऊं दे रखे 20,000 रुपये। यार, बात तो अच्छा, कोई बात ना, न्यू कर, आज तो तू ब्याज लाना शुरू कर दे रे, बोलिए ना, और बोर्ड का घरां ना आइए। ब्याज तन्ने देना पड़ेगा फिर। तू रुक जा ना, अगर आज तो कोनी भाभी, 2 महीने पाछे रुपये देओगे ना, तो सारा ब्याज लगेगा 6 के 6 महीने का। क्या कोई बात सै कि बात क्या तो ले रहा है? मैं तो 20,000 ओटण लाग रही हूँ और नाट जाई तो क्या कर लेगा तू? न्यू कह नाट्या कर्जा पाट्या। लिखत करवा रखी है 1 महीने का, टाइम ऊपर जा लिया। अरे क्या यार, ना रहा, 20,000 रुपये भी लिखवा रहे हैं तेरे पे, हैं? तो अगला काम सही हो, पीसे देवे है। काम सही हो, यो बात है पूरे गाम में, वो बात कोनी, दे देंगे। मन्ने तो भाईचारा में दे रखे हैं। भाईचारा में लिखवाया ना करे कोई तेरे डाले। महीने में रुपये नहीं होए ना, काटड़ा मैं टपा दूंगा। पाटड़ा नहीं, म्हैस भी खोल ले जूंगा मैं। 20,000 रुपये के मांग रहे तू, 1.5 लाख की म्हैस है, खोल ले जाएगा, लागी देख बोलो है। दांदरे ना पाड़े, मर्द माणस बणे हांडे है, 20,000 रुपये कोन दिए गए इसके? इब मैं नहीं आऊं है ना, तो खलवा दी थी तन्ने तो भैंस। अरे ओ मोटी बुद्धि, मैं तो नू टलाऊं था, म्हैस तो के लेके जागा यो, टल जागा थोड़े दो चार दिन और आगे ना। अरे एक बात बता दे, तन्ने इतनी वा नू आवा है ना, अब पिछले की बरत रखे है, तो अगले महीने की तनख्वाह मैं उसने दूंगा नू की नू, गाड़ी की किस्त तू भर दिए। अच्छा। गाड़ी में तो तू भी बैठा है। मैं कोई नया बिजनेस कर रही हूँ, हैं? तेरे घर क्या ले लिए? मैं इनको घर क्या ने बीच में ना लिया कर छोटी छोटी बातां पे। छोटी बात सै, तूने आठ बड़ी बात बना दी, पीसे तो थोड़े थोड़े करके दे दिए। गिनवा दी। तो फिर मैं इनको थोड़े थोड़े करके दे दी। ना, मैं अगला महीना क्लियर कर दूंगा, तू तेरे घर क्या मंगा लिए, ठीक सै? आ जाइए। घणा शाणा बनने की जरूरत ना है। जब तो इनका न्यू जी करे जा, फलानी चीज लियावां, धिकड़ी चीज लियावां, अरे मरू मरू करण लाग रहे हैं। सुणै सै के? खाट के ऊपर बैठ जा, देखिए क्यूकर बिछड़ रहा जमा ए। कोनी, बस आड़े चैन सा पड़ रहा मन्ने। किसा चैन पड़ रहा है, मैं लगा लूं करतला। हे भगवान। अम्मा जी, लकड़न ना हो रहा है। ले। ओह। कर ले। आराम तै ले ले। गिट जा, आराम हो जाएगा, दिखा। और खाट पर बैठ जा, आणिए जाणिए बहुत भद्दा लागे सै, देखिए। कोनी भद्दा लगता। सुन, ले। ठीक सूं मैं। हे राम, बोझ भी इतना हो रहा है, उठदा भी कोनी, सांस चढ़ा दिए जमा। बड़ा काम हो गया, पेट दर्द आला तो मारा गया, पेट का दर्द तो मन्ने तो पथरी का ए दर्द तो उठ रहा सै, नू भुंडा को लागे के तला पसरिया ओड़ा। मैं छक लिया है जिंदगी तै, मैं तो नू चाहूँ हूँ, मैं इस धरती में कोई ही विलन होऊंगा। क्यों, घणा तो गजा लग रहा तने? अक मामा गजा होगा, उल्टा आ जाएगा। इस घर जाएड़ा कोई उल्टा भी आया सै? छक लिया मैं तो, ए बेटी। पेट में दर्द इतना रहा है। रीना है, वो टिंगर धोरै फोन कर दे, इस डोरी का आग लगा दे। क्या तै? तेरा बाबू को दर्द उठ रहा सै, और गोली भी दे ली, ना आराम हो रहा। तो गोली दी है तो हो जाएगा आराम भी, एक कदम थोड़ी पेट में जानते के साथ आराम होगा। हाय बेटे, किसी बात करे है? तो पर मारे पे कोनी खर्चे खुर्चे पुगते। क्यों बेबे? क्यों के थी, मारे पे किस्त कोनी दे जांदी, यो रोज दूसरे तीसरे दिन का काम हो रहा है, बता। ए किस्त का आग लागो, यो माणस है, इस घर का मुखिया सै। हाँ तो मुखिया है तो के करां, रुपये तो कोन्या मुखिया के इलाज खातर मारे धोरै। अरे किस्त कस्त तो पाट जाए बेटी, एबे मन्ने ठीक करा दो, मेरी तनख्वाह में तो पाट दूंगा किस्त। क्या तो बाबू, आज तो पहले ना दिए तने, वा तनख्वाह मारा हाथ में। ए लड़न का टाइम कोनी बे, मान ले जो मैं कहूँ वो बात है। हाँ तो कोना करूँ मैं फोन, तेरे दो दो छोरे हैं, दूसरे धोरै कर ले फोन है, दूसरे ने बुला ले। हाय बेटी, इतना बहसबाजी करण लाग रही, इतना छोरे धोरै फोन कोनी कर दे। अरे एक गोली कोन दे ली, पूरी तीन गोली दे ली, आराम होवे तो होए जाए रीब ने। तू एक काम कर ले, वो छोटड़ा ने पूछ ले, वो कड़ै है। वो दोनों उस डॉक्टर के ले गया था ना, जमा बढ़िया डॉक्टर था। मैं तो घर ती आया इतना ठीक हो लिया था जमा। एक डॉक्टर सै वो, कै दिन आराम रहा सै, उल्टा फिर कराण लगा। देखिए, देख्या भी ना जांदा मेरे तो। जीभ तो डटती कोन्या, परहेज होया करे पथरी के, ठीक सै, खाण पीण के परहेज होया करे। उन्हें निभाओ तो कितने ना दर्द हो। अरे ना। कोन खाया? दवाई पाणी तो देण में गई घुसड़ में, और उल्टी से न लाग रही है। के खा लिया? तू रही दवाई पाणी देण खातर। रोटी भी धरा ना छेड़ी पे, जित भी निगाह रखूं मैं। रहण दे, तमने दिखे रुपया वा गाड़ी, ठीक सै, अच्छा गाड़ी में बैठ कर डॉक्टर के जागा, पर इतने फालतू रुपये मारे धोरै सै कोन्या। तू सड़ा उरे। ठीक सै। मैं एक बार प्रदीप ने देख आऊं भाज के। तू जा, इधर माड़े बैठे हूँ। मैं या आई। हाँ, तो अरे या गई। ठीक सै। जा, तू अपना ध्यान रख ले, इतना पानी की घूंट और भर ले, ले। ले, मैं या गई, ले। जा। बेरा नहीं, छोरा पावेगा, कोन पावे, दर्द घणा करड़ा हो रहा है। गई तो है देखा। प्रदीप, ए बेटा, ठीक हो गया तो। के है? माँ, तने तो डरा ही दिए थे। ए बेटी, डराण वाली बात कोनी। ओ तेरा बाबू ना जमा कराण लाग रहा है दर्द में, अर तीन गोली दे ली, जमा भी आराम कोनी। किते कोनी मरदा यो, मन्ने मार के छोड़ोगे तामे? ये भी मोटरसाइकिल मुद्दा मर जांदा। ए बेटा, इस बहू ने तो चाह पानी मैं प्या दूंगी, और उस वैद के लेके गया था ना पहले, उसे कह ले जा, मोड़ ले इस मोटरसाइकिल ने। ए, उरे ले बेटी तू। ला, मेरा ब्योंत कोनी, लाई मोटरसाइकिल ने तू ही ले जे, साला ने ले। अरे किसी बात करण लाग रहा है रे तू? जब मेरे पे मोटरसाइकिल चल रहा है तो इबने क्या ना बाट देखूं मेरे भाई मैं। मेरे धोरै तो 2000 पड़े पड़े थे, वो इस रांड ने लगवाई दी हॉस्पिटल में। मेरा बतिया अस्पताल में किस्त कोनी पटती। हाँ भाई, जुल्म कर दिया के धरती जन्म दे के ना। फिर मैं कहने खातर आया था, अक तू मेरे ती जन्म दे दे, मैं इस देश में आणा चाहूँ हूँ। वो एक और गड्ढा है ना, हाँ, उसकी लुगाई तो कही थी, चोटी में बुड़का धरण भाजी, अक म्हारे पे तो गाड़ी का ए कोनी किस्त, कड़े तै दवाई दिवा द्यां मैं। तो मेरा खोपरा ना पाड़ बे माँ, शिकर दोफारे का टेम सै, सारा दिन तो इतनी खराब करवा दिया उड़ै। मैं न्यू बता कड़े दिहाड़ी मजदूरी पै लाग रहा हूँ, घर ना बैठा हूँ, वो तो फिर भी लाग रहा है, आवां उसके तो भी नाल दिन। हाँ, लाग रहा जिबे वा इतनी बोल रही थी, फोन भी कोनी करया। अक बाप कराण लाग रहा, अक ले डॉक्टर कै लेके जाऊं। अक आजा झूठा सच्चा एक बार बाप तो। अगले नै बेरा हा, नाटे तो काम चल जेगा। कही थी मन्नै, ना लेवा यो डोडा, इब ले जा टंगा टंगा के, कदे किसे नै, कदे किसे नै। क्या थी डोडा की? किस्त मारने की कोशिश, क्या जरूरत है? किस्त पाड़ा तू डोडा की, है? डोडा क्या बोला है? होगी मेरे तीसरे दिन। ए बेटी, जा तू भीतर। मेरे लागेड़े रुपये गिणा दिए तन्नै घसड़ देणी, इस झोटा के देण आ रहा, वो कोनी कहंदा तू। वे 2000 रुपये और मिल के ना, 2000 और न्यारे करके ना, 4000 रुपये किस्त कट जा रही गमदनी। हाँ, बड़ा राजी हो रहा है। आगे की वंश वेल चाल लगी मेरे कारण तो, इस तै के चला होगा? तू आगे ना लेनी कोनी बैठा दूंगा। बेटी। हाँ, देखा, कांच चला सा, कांच पड़े जैसा। बस, बस, चाल। कोई बात कौन सा जाए और कोई देख लो। हाँ। तो हम तो न्यूए सड़ोगे बुढ़ापा में। हाँ, न्यूए सड़ांगे बेटा, न्यूए 9 महीने बोझ में रही थी, अर माँ अल्लाह में रही थी, तन्नै सुख में राख्या था, घुसते। तू आगे न ले चल। आगे न ले। ओंदी नु बेरा हुंदा नहीं सेक लिकड़ोगे, तो गेठी में गुट्ठा दे देंदी, मर जा रे। स्याणा, दो छोरे, दोनों कामयाब हो रे। अर बहू, हमने बीमारी में कोई 1 रुपये की गोली देणी भी कोनी। अरे फिर रोवे क्यों है? इबे के मैं मरया हूँ, जीऊँ सूं। ना रोऊं तो और के करूँ? मन्ने ठीक होण दे बे। देख, मैं दिखाऊंगा इन दिन में तारी। माए, क्यां तै उदास हो रहे हो इतने? हैं? के करां तो बेटी, खाट में पड़्या पड़्या कराण लाग रह्या। डॉक्टर के ले जाण जोगे कोई सा भी कोनी। माँ, कोई बात ना, वे गेल नहीं चालते तो मैं चाल लूंगी थारे गेल। बेटी, गेल तो चाहे कोई और भी चाल पड़ेगा, पैसे तो कोनी, पैसे कौन देगा? माँ, घणे रुपये तो है कोनी, पर इतने रुपये है, बाबू के इलाज हो जाएगा। बेटी, के इलाज हो जाएगा इसमें? 10-20 रुपये सै, के बेरा कितने के लाग जाएंगे डॉक्टर के। माँ, 10-20 रुपये कोन्या, आज लग की इकट्ठी करेड़ी बचत है। बेटी, तन्नै कह दिया अर मेरा इलाज हो गया। देख लिया औलाद का सुख स्याणी मन्नै। मरण दो बस अड़े। बाबू, किसी बावली बात करो, अर क्यों मरोगे? माँ, झोली कर। झोली? हाय। माँ, जितने भी रुपये है नी, इनमें इलाज जरूर होगा, बाकी भगवान के हवाले छोड़ देंगे आपां। साची बताइए बेटी, ये पीसे कित तै ल्याई इतने? माँ, ये चोरी के रुपये कोन्या, म्हारे घर नै जाया करदी, मेरी माँ दिया करदी रुपये, काकी ताई दिया करदी, वे बाबू के कपड़े धोऊं, उसमें मिल जांदे 10-20 रुपये, अर उसके कपड़े धोया करदी तो उसमें मिल जांदे, अर साग सब्जी लिया करदी तो उसमें बच जांदे। बस वे इकट्ठे कर राखे है, और ना। बेटी, तू सही अर हम गलत। माँ, इन बातां नै तो छोड़, अर बाबू के नी, इब थोड़ा बहुत आराम है, पैदल चाल सकै खड़्या होगे, फेर दर्द उठ गया नी, तो अपणा तो जाथर इतना है कोनी, ठा के ले जाएंगे, तो खड़्या हो जा बाबू। स्याणा, ठीक कहण लाग रही है बहू, खड़्या हो ले, चल दवाई ल्यावां। रानी मैली होगी भाई, या भी धोनी पड़ेगी। आ गया के? हैं? क्या दिखता कोनी तन्नै? फिर इतनी वार लाग्या करे? तड़के लिकड़ के गया था, बता। फिर यार हाथ ला के आणा था के, नू बेरा है कितनी दूर था। अच्छा ले चल, छोड़ कोई ना, ले रुपये तो दे दे। रुपये? हाँ। रुपये तो 500 ही बचे हैं। कोई बात कोना, पहली बार बुकिंग पे गया था, 500 रुपये बच गए, या के छोटी बात सै? हाँ, कवा तो ठीक है, 500 ही बचे हैं तो। माड़ा मन नहीं करया करते, कोई बात कोनी, आज 500 बचे हैं, कल 700 बचेंगे, फिर 1000 बचेंगे। ले, ये 2000 रुपये मन्नै दे दे। हैं? 2000 रुपये दे दे, 1500 तो मेरे पे लेके गया था तड़के, भूल गया के तेल पानी खातर? हाँ, और तो 500 बच रहे हैं वे। हाँ, तो मैं तो बताऊँ हूँ, तन्नै दिए थे, उन्हें में तो 500 बच रहे हैं। सारे 500 बच रहे हैं? 1000 दौर तो लगा रहा है, और तड़के तै सांझ तक का टाइम है। अरे बेबुद्धि के प्राणी तू, इसा कड़ै लेके गया था ये गाड़ी नै, अर लेके भी जावै था जड़ै, हिसाब किताब तो देख लेंता, मैप मूप नै खोल के देख लेंता। फोन में कैलकुलेट मारया जद तो किमे और ए बतावै था। हैं? और बाद में गया जद समझ में कोनी आई, टोल ए इतने लाग गए। टोल के न्यारे फूक आया? अरे यार, मन्नै जद सर्च करया ना मैप पे, तो वो नाम भरया गाम का, वो 15-20 किलोमीटर दिखावै था, तो मखा ले चाल जाएगा काम। और जद उनने रास्ता बताया, वो तो महेंद्रगढ़ में जाएगी लकड़ी। 1960-70 में पैदा होया ओड़ है के तू, हैं? अरे बेबुद्धि के प्राणी, चल तन्नै सोच लिया था अक 15-20 किलोमीटर सै, उस हिसाब तै तन्नै अपणा एक भाड़ा किराया बता दिया। पर जब वो महेंद्रगढ़ में पाया, जब तो मुंह माथा फूक दे होया अगले का, अक जी मेरै होगी थी गलतफहमी, मन्नै किराया मांग लिया था 80 के लोगों का, अर यो तो आप दूर ए लिए। ना यार, आदमी की जुबान हो है, अर ऊं भी है ना, इब मैं वो ठोकर लाग के स्याणा होया करै आदमी, मैं आगे तक अगला पूरी डिटेल लिया करूंगा अर मैप में भर की अर फिर देख के किराया बताया करूंगा। ठोकर तो या मेरे बिठा दी, तन्नै 1000 रुपये की बाई बिठा दी। ठीक सै, चाबी ए दे मन्नै। तो तू चलाओगी बे? मेरा भाई चलावेगा। तेरा भाई क्यों चलावेगा? क्यों चलावेगा? किस्त पाड़ेगा। तन्नै तो देख लिया तेरे रंग ढंग मन्नै। अच्छा, ठीक सै। मतलब गाड़ी ल्याया मैं, किस्त भरूं मैं, अर ईब चलावेगा वो, के बात है? किस्त पूरी हो जाएगी ना, अपनी नै उल्टी ले आइए। अर जड़ै तेरा चलाण नै जी करै, उड़ै चला लिए। वो घर तै रुपये ना दिए जावैं, तेल पाणी के भी घर तै दो, माणस भी दो घर तै तड़के तै सांझ ताईं। और मैं क्या करूंगा तो? ड्यूटी कर, जड़ै जाया करता उड़ै। फिर बसां मैं? हाँ बस, देखा है ना। ओए, नू काम कोन चल रहा है, रुक। हाँ, गाड़ी दे दे। सुणो रे, आज तै तामी तीन्नू इस घर तै बेदखल हो। क्यों? हाँ, क्योंकि, और सुण लो, तामी नै जो किमे करणा है ना, जो किमे दावा ठोकणा है, ठोक लियो। वो आधा किल्ला न जो दादा लाई, उस पर ठोक लियो, के ठोकोगे। अर बच गए दो किल्ले, वो दोनों किल्ले इस बहू का नाम है। ये बहू के हूर की परी सै? हाँ। न्यारी उतर रही है। हाँ, हूर की परी है बेटी। इसनै रे 10-10 रुपये, 5-5 रुपये जोड़ की मेरा इलाज करवा। मैं नू कोनी कहंदा इसनै मेरा परमानेंट इलाज करवा दिया। इन्नै 3500 रुपये लेके मन्नै अस्पताल में लेके गई थी, मरूं था मैं उड़ै, कराऊं था, ठीक है, तामी कोई मेरै लोवै कोन लग गया। अर तेरा के करां, तू गाड़ी का जोक में के कह थी, अक म्हारे पे कोनी ले जाया जांदा, म्हारे पे कोनी इसकी दवाई पाणी। वा कोन कह थी, यो लाट साहब कह था, ओ, ठीक है। भी कह थी। लाट साहब बण्या खड़्या। यो तो नु कहता, आज मर जा चाहे काल मर जाओ, मन्नै कोई मतलब कोनी सै बाप की। यो तो मारण में राजी था, ले लेकिन वो तो ठा के। बुलाओ इस बहू का। वो तो मैं दुख पांदी बोल पड़ी थी बाबू, पर किस्त किस्त कोनी भरी जांदी गाड़ी की, सारी कमी तेरे बेटे की है। मेरे तो रुपये हों तो मैं भी लेके चालूं हूँ तन्नै। बेटी, लेणी जरूरी कोन थी, जो तामी नै आज जहाज लेके खड़ी कर दी, किस्त नहीं पाटैं थी तो। मैं के करूं बाबू, नूना तो एक तो नौकरी छूट गई और फिर इसका खर्चा, आज हॉस्पिटल में चाल, इब यो हो गया और वो हो गया, आदमी कड़ तै ल्यावै इतने रुपये, बेरोजगार हो रहा पहला ही। अर मेरे धोरै तो गाड़ी ए कोनी बची, इसका नाम थी खोस ली अगली नै। अच्छा, इतनी हिम्मत है, थारी गाड़ियां थी खोस ली। अरे पूज हो पूज, चूड़ी पहर लो। बाबू, कोई आगे की सोच के कोनी चालै। कमावै तो ये 10 रुपये, खर्चा करै 20 रुपया का, किस तरियां घर चालैगा? बेटी, जमा स्याणी बात कही है तन्नै यार, बूंद बूंद तै सागर भरया करै। तो आगी बाबू म्हारै समझ में, बेदखल तो मत ना करै, तेरी औलाद सां। और के बाबू, और आगे तै है ना, जो भी अपनी कमाई होगी ना, उसमें तै 10-20 रुपये अलग तै धरया करूंगा, हाँ। ताकि बुरा वक्त में वो काम आवै। और गाड़ी नै भी टपा दूंगी बाबू मैं। अरे, तामनै उस दिन कोन दिखा था रे? किसकी औलाद सो तामी? अर यो किसका बाप सै? या किसकी माँ है? किस खातर हांडै थी या गड़गड़ा? होगी गलती बाबू, बाबू, जिस टाइम पर पीसे की मार पड़ै है ना, उस टाइम पर सारे रिश्ते खत्म हो जाएं बाबू। बहुत कम इसे खूनी रिश्ते बचें हैं जो अपणे हर कोशिश करें कि भाई किमे न किमे हम इलाज करवावां, किते न किते तै पीसा का इंतजाम करां, लेकिन बहुत से ऐसे रिश्ते हों स्वार्थी जो नु सोचें कि भाई मरण दे, पैंडा छूट जाएगा। और वे हालात म्हारा बन रहे थे बाबू, गलती है, माफी मांगू। बाबू। आगे गलती कोन करां बाबू। जे इनकै समझ में आ गई तो माफ कर द्यो, आगे तो गलती कोनी करै ये। हाँ, तो समझ की तो बात या है सै बेटी, सरकारी नौकरी हो ना, तो नु कहा करै, मींह आंधी आ जा, तनख्वाह कोनी उड़्या करै, सिराणे के तले धरी पाया करै। सही बात। और प्राइवेट तो भाई बच्चा, हाँ जी की नौकरी, ना जी का घर। तो भाई, हाँ जी की नौकरी और ना जी का घर, यो किसे गेल्यां भी हो सकै है। आजकल है सरकारी कम, प्राइवेट ज्यादा। तो भाई, प्राइवेट ज्यादा है ना, तो बेरोजगार बालक भी गाम में खूब हांडै हैं, वो भी नौकरी की तलाश में है। और भाई, प्राइवेट में थोड़ी छुट्टी होया करै है, नहीं लिया करै। क्यों? क्योंकि उनकी इनकम बढ़ जा, इनकम फिर वा कंपनी दे नहीं पावे। कंपनी सोचा है कम बजट में नए बंदे आ जा तो के दिक्कत सै। और आपां नू सोच लिया, आपां तो नौकरी लाग रहे हैं, 15,000, 20,000, 10,000 जो भी लाग रहे हैं, एक साधन लिया जिसकी मात्र किस्त 5,000 रुपये है। नौकरी तो आवे है, और तो नून कर देंगे, जे काल नै नौकरी छूट गई तो फिर कित्ते करोगे? इंतजाम इसा करके चालो, काल नै अगर नौकरी भी छूट जाए तो भी थारा काबू का रहे। तो भाई, इस कहानी तै तमने के कुछ सीखण नै मिला, हमने जरूर बताइयो। और भाई, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, वीडियो ने कर दियो शेयर और कमेंट कर दिया करो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री जय श्री श्याम।